जोजोलपा सक्सिटा नि छि दयादै मठ्याउने होला दया सकेजो मठ्याउने ओके मठ्यान थेतो ऐसा झे स्टुडेन्ट छ के मैला सुनिदा जो स्टुडेन्ट दि के छ सुनिदा जो जो छन् के जी हजुर जोजोलपा जो भिडियो म यो चाहिँ के सोच्ला चिन्ता कार्यक्रम बारे छटवाज ढया अहिले सिजन जु ललान दिसले जे जे आएको छपु चाहिँ जे छिपे नायो नाटन चाहिँ लस्को सके अले जे सुन्दा जे ललान मरियोला यो ब्रिफिङ यार जो डक्ले नापाला जोजोलपा सक्सी डखला छिकपिसा ठाउँ ठ जे नेपाल भाषा गुगल ट्रान्सलेसन जुए चोङ ट्रान्सलेसन भ्यालिडेसन जुए चोङला सचिव खुइपेनु डाटा आठो जाजोले छिकपिनु महत्त्वपूर्ण ई बिया ठन चाहिदिला ओके लागि छिकपि सकेसिल ने दुनुगुलि चाहिँ योको सुभा देछन चना ठुके बारे छि जर्नी गेन सुरु जोला छु विषयले चाहिँ लिपा पास पिसन नवन्डी ठाउँ चाहिँ नवन्डी दिपे साकेजु वेका जना आयरल्यान्ड पाख अले चाहिँ गुगल या इन्जिनियर पाजु वेका कारण चाहिँ ठन ठाउँ मन चने खौखा वेका ठन टेक्सास अस्टिन टेक्सास युएसए ले अठाठा चाहिँ आठो गुगल यो छिकपिन चाहिँ डेमोन्स्ट्रेट टेक्निकल पार्ट डेमोन्स्ट्रेट यन डिट चाहिँ संयुक्त श्रेष्ठ जो वेका नेवा वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन यो भाइस प्रेसिडेन्ट लन्डन युके पाख अले चाहिँ मेमो आठो मोस्ट इम्पोर्टेन्ट टिलले टाइमला मलाई ठाउँ यो ठो जाजोइड जना कोर्डिनेटियन डिम्पटी मेजु चाहिँ सुनिता डङ्गल जो छिकपि सकेसिल जना योको सुभा देछन चना अले नापछि ठाउँ तिथि देशमा तिथि सङ्घ संस्थानमा वेकअप चाहिँ चुन दिउडो जे सकेसियोला ना कही चुने मक्टाखला छि कार्यक्रम न भजन लेटे सुरु जो छु ठाउँ कार्यक्रम भरि त क्याजुअल टाइप न टाइम होला उके जने छिकपि सकेसिल जने दु जोजोलप दुनुले चाहिँ जने योको सुभाए अले ठो ठाउँ यो ठो छि जाजोले जने लस्को सियन चना छिसा ठो छु जो गेजो छा सुरेनो गुले सुरेनो यनो ख छा मन चनो यो बारे चाहिँ छिसा छि 5 मिनेट थन वेकअप पिसा छिकपिन जने पावर पोइन्ट प्रेजेन्टेसन अथवा वेकअप पिसा एक्सप्लेन यन्दी ई अफर्म मकासे जे हग्न छ छिकपिन थ जाजोले चाहिँ लस्को सियन जना अले जे स्पेशली थन जे गोएश्वरी माइमेट न खन चनो वेकेट न थ जाजोले चाहिँ योको लस्को सियन जना अले आपला आप सुभायना बियचना छिकपिन हापा छिकपिन थ ग्वाली चाहिँ छिसा थ जाजो ठन्टक थ्याङ्क यू फु ख अले हक्न छक छि सुनिता जुये द योको सुभाय ठ ठाउँ यो जाजो कोर्डिनेटियन दिला छि ठाउँ यो कार्यक्रम सुरु याने छ व सुरु या चाहिँ जे सुनिता जुये द जे पहिला फ्लोर बिखला सुनिता जो छिए छक ठ जाजो यो बारे छटवा जन नवन दित इना बेन्चना Google Translate project सुरु जुगु आठौं भित्रको मको यो कोइता युज होला तर ठाउँ आज यो महानगरपालिकामा चाहिँ स्थानीय पाठ्यक्रम स्थानीय भाषा लोकल करिकुलम लोकल ल्याङ्ग्वेज का सुरुवातको के मध्ये 172 जनालाई गभर्नमेन्ट स्कुलले चाहिँ चाहिँ एज अ टिचर नेपाल भाषा यो लोकल स्थानीय पाठ्यक्रम टिचर होला अथवा प्राइभेट स्कुल 640 अराउन्ड उनी स्कुलमा नेपाल भाषा बुझ्दै सुरुवात अथवा टिचर किन्छन थथै थाहा चाहिँ रेकपी छैन स नवान स अथवा राइट छ कि रङ छ भनेर भ्यालिडेट न या सर्टिङ जुजुली गुगल ट्रान्सलेट प्रोजेक्टको लागि चाहिँ यदि झिस चाहिँ नेपाल भाषा टिचर किनो न हपा क्या दस तो ज्याजोले मिङ्गताको ठाउँमा बुले स्पिडे भन्छौँ वो स्पिड त अझ बच्चा क्यु लागि चाहिँ छिप्पिनु न छु सहयोग चाहिँ हपा चाहिँ भनेर चाहिँ वो भन्न सकाएको छ ज्याजो स्पेसली चाहिँ यही महानगरपालिका दिने चाहिँ नेपाल भाषा टिचर किन्नु लागि छ ओरिएन्टेसन दियो अलि वो जे भन्दा चाहिँ गुगल ट्रान्सलेट यामा ज्या चौँदो प्रोजेक्ट भएन सु गुलिसिया चाहिँ किन या स्टेट छु ख भएन गुलिसिया पर्सनली नै नेना दिएले गुलिसिया चाहिँ सेम मस्यु contribute या मासो सा मस्यु जुनी न ठाउँ ओरिएन्टेसन क्लास छ विशेष याको गुगल ट्रान्सलेट प्रोजेक्ट सक्सेसफुल या लागि चाहिँ
सिक्नु हतामा जुनी थौ ओरिएन्टेसन सेसन ख अलि थौ सेसन भन्दा चाहिँ सिक्नु छुन छ ख सेकादी अलि के गुगल ट्रान्सलेट छ गेना कन्ट्रिब्युट याना दि पै भन्दा सेकादी अलि थौ ओरिएन्टेसन चाहिँ सेकादी ख चाहिँ कने ननिसे अथवा थौ ननिसे सिक्नु छ चाहिँ इन्टरमेन्टल याना दि भन्दा चाहिँ भनिसके छ चाहिँ हिस्ट्री लुमन क्यु ज्याजुया छोडु छुन खर्चै आयो लागि चाहिँ डिजिटाइजेसन म तक चाहिँ जिसन याक्वी थयोपति कम्युनिटी लेभल छिरौ लेभल जाएबले कन्ट्रिब्युसन ला चाहिँ इम्प्याक्ट न चाहिँ तर एकदम ह्युज इम्प्याक्ट लागि चाहिँ डिजिटाइजेसन छुन के लागि चाहिँ वर्ल्ड नेवा गुटिना तो इनिशिएसन काउ तो लिडरशिप काइदु ओके लागि चाहिँ यो सुधा अथियाना जुनाना अलि कम्युनिटी लेभलले बनाए कम्युनिटी बेस यानाए भक्सित कन्ट्रिब्युटर याना चाहिँ सुके लागि चाहिँ सबैसे सपोर्ट न वेक अप मक्सद प्रोजेक्ट सक्सेसफुल जुनको ओके लागि चिकिन्छ न थौ ओरिएन्टेसन छु सेका अलि कन्ट्रिब्युट याना दिइरहेको छ बल्ल सकेछ न यो सुधादु अलि बक्को टिचर्स अलि टिचर्स दु यो याना सबैसित हातमा छ लसकुस्तो थौ ज्याजले अलि थौ ज्याजो चाहिँ तस्मै फ्रुटफुल जुमा सुधा एको सुबादु सुनिता जो सेन्ट आइडियो थे छिटो हलिन नेवा डब अर्थात वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन थ छिसा सूर्यन जनो वंगु डिसेम्बर ने से सूर्यन ओखा अथवा छु मा भा तना वन्टु मा भा दि छिसा जने ल्याङ्गटे फाइलर हे जने छिसा न चनो ओखा अपिले से चनो थ हलिन नेवा डब या थिथि डेले चोम्पी पासमे निया नि थम मन छठा जुमे वे जने थौ सचिव खुइपेनु डडा 164 दिन डडा छिसा जने तो ज्याजो यन्चनो अवश्य न आछिक पनि ठुके ग्वाली डटासा छिसा ज्याला जुयचौडो तर उइटना अझ स्पिडे वनि लागे छिसा याक्न छिसा गुगल यो लिस्ट जने छु नेपाल भाषा माभा दुट्याके फैरगे जमसा जने भलसकै चुनोडु अवश्य न या फैजी छि नाप मिले जे याटासा आजे थौ डिपेस रिएड जने थो गुगल प्रोजेक्ट यो गेट सुरु जुल उके बारे ब्रीफिंग इन डिटेल जने जे इना पेन जनो डिपेस सकेजु जोजलपा सकिसिदा थौ छिसा गुगल ट्रान्सलेट प्रोजेक्ट छिसा सूर्यनौ 6-7 महिना मल्यार होला छि आतको भित्रे यो पनि हावेर न त छि गुगल ट्रान्सलेट नेपाल भाषा तेउरा यो आजु खव पुमो नि छि वे पुंगियो लागि छिसा सक्स्या कुटाइन छ नख पडिटा तो गुगल ट्रान्सलेट यो बारे खला गुगल ट्रान्सलेट सुलेर हामीले छिसा यो कुसा थन बुल्न चाहिदि पिन्डो वेको पिन्स छला दिउ जुजी छि नेपाली भएन गथे जुरासा छि इंग्लिश तल्की वो नेपाली भाषा ट्रान्सलेट छि वो नेपाली भाषा ट्रान्सलेट छि उलिचको मखुकी छिसा ekantipo.com या छुन पहिलो पोस्ट अनि सेटोपाटी वन धा हो उके छिसा नेपाली भाषा गुगो समाचार ख उइटा राइट क्लिक याने बेलुकी इंग्लिश ट्रान्सलेट याजु वे समाचार ठ्याक्क इंग्लिश वइ यदि इंग्लिश देचो समाचार त छिसा राइट क्लिक याना नेपाली भाषा धरा नेपाली धरा अन सेलेक्ट यारकी वो नेपाली भाषा ठ्याक्क समाचार होबी वो उली एक्युरेसी ला मोरो तर एक्युरेसी कम से कम 60-70% एक्युरेसी दु अन छिसा सुना जस्तै थन आयरल्यान्ड चोपी पासपिन आइरिश पासपिन त नेपाली भाषा यो गु समाचार ख उइटा चाहिँ इंग्लिशमा उल्थायाबले छिसा टाइम लगे जी छुन यानो दु रासा उइटा राइट क्लिक याना चाहिँ इंग्लिशमा होला इंग्लिशमा होया अन ठ्याकरका पोस्ट यान बिया ताबले उली तक छि ओ नेपाली भाषा ठेनी होला तर आ छिउ नेवा भा छिसा ज्ञाना ठेंकिउले अठे याउ झिके त छिसा छुयामा थायु कुत थ छिसा चाला गुला न्य सुरुजो ख वेक उजल राज भन्दारी थन थौंदी वेक न अले खलन्दी वेक यो कुतले चाहिँ थन छि गुगल ट्रान्सलेट छि नेपाल भाषा दुई ठ्याकिउ रेका सुरुजो ख थ आतको भित्र छिसा यकै जाया न मतलब विभिन्न किसिमको पनि थोयामा वयामा वो आछि गन्तको थ्यान दासा छि चाहिँ छौ मोडेल गु भाषा हिलिउपट्टि ख वाला छिसा मनु न यही मुको वाला छौ सफ्टवेयर न यही ख वो सफ्टवेयर चाहिँ गुगल देपुदु गुगल मेमे भएन वेको पिन सँग अथे याने दि तर जियो भएन उके दुथ्याउले छु लासा इमोपट्टि सफ्टवेयर इन्जिन जियो भएर चाहिँ ट्रान्सलेट यान्छौँ वो ट्रान्सलेट वो सफ्टवेयर चाहिँ
उइटा ढिसी लाग्यो उइटा चाहिँ झिसँग गुलिफो उली इटा ट्रेन याना गुलिफो उली झिसँग डाटा प्रोभाइड याना उइटा चाहिँ एकदमै पर्फेक्ट देकीमा आउँछ अब पर्फेक्ट गेना देखी उले थाहाबले झिसँग वो मोडल त चाहिँ डाटा फिड या मलाई छछ्याना चना what are you doing छछ्याना चना गनवन त्यनाको where are you going था यो ट्रान्सलेट या वो मोडल त चाहिँ वो सफ्टवेयर त ठुली डाटा झिसँग बिमाल कि वो चाहिँ धमाधम थम ठिकायो वो ए थोड़ा मतलब चाहिँ ठोखनी थोड़ा मतलब चाहिँ ठोखनी धारा वना वो 6 स्टेज थया स्टेज थेनी कि झिसँग भ्यू गुलिन झिसँग इंग्लिश नेपाल भाषा इंग्लिश उल्टा या झिसँग गु सेन्टेन्स त भ्यू को वो कम से कम नि 50-60% एक्युरेसी तक थ्यांकी तर वो थ्यांकी त चाहिँ झि सखसिया मिले जुया यामा उदु वो भटिजा छमनिमे सु पुटाउन मजु तर आतको बानाउ खजलो छुजलो तासा झिउ छौ गु झिम झिन्याम अझ 30-40 जना दे होला उयु पुतले उली मनुतय पुतले चाहिँ झि थन्तको थेन्दु होला तर आयो एक्युरेसी झि के जम्मा चाहिँ 10% भएको थियो नि तर झिसन हजार राखे कम से कम 60% एक्युरेसी थिंकियामा उदु वो 60% एक्युरेसी याको लागि छिकपि सक्सिउ थन गुल्न चाहिए पि खल गुल्ने थन सोकुमी भाजु मेजो पि फेसबुक या स्वाइडी पि खवेको पि सक्सिउ ग्वालेमा उदु ग्वाली या त चाहिँ छुके ग्वाली या होला छौ चाहिँ ट्रान्सलेट या उली ग्वाली या दी भई छिकपिन छ छि चाहिँ मतलब जि ट्रान्सलेट या फु जि थाक इंग्लिश वो उपरि जि थाक नेपाल भाषा या फु धाइ छ छिकपिन ट्रान्सलेट या दिस छिकपिन चाहिँ म जिता ट्रान्सलेट या फु तर यो टाइम मरु भाषा चाहिँ ठिकै जो भरि ट्रान्सलेट या दिस अनि मेरो भ्यालिडेसन त गाना दु भ्यालिडेसन या त चाहिँ छि यो एक्सपोर्ट ड्रिम हो नेपाल भाषा ठ्याकरक थे चेउ विसर्ग थेना मिलायामा थेना एकतेमा वो यामा थाइपरि उले छिस ध्यान बियो म नेवा भए सुना खलास वे कपिन्छ धोक्स्या वो या खै ओके छि चाहिँ मतलब भ्यालिडेसन जिन या फुटे छ चाहिँ भ्यालिडेसन यान दिस छिन गुल्न टाइम बिफु छमेशा निचा 1 घण्टा बिफुला 1 हप्ता 2 घण्टा बिफुला भ्यालिडेसन यान दिफुला ट्रान्सलेसन यान गुल्न 1 घण्टा 2 घण्टा मुंका छिस 100-200 घण्टा 1000 घण्टा यो हिसाबमा उ गति वना चाहिँ जिउ थो यो गु जिउ पुत बेचौं वो डाटा चाहिँ फिड यान चाहिँ माउदु उखे थौ यो पनि जाजो यो मुख्य कारण छ छिपिन त चाहिँ छौ रिक्वेस्ट याउ लागि छिपिन 1 घण्टा बिउ 2 घण्टा बिउ थायो लागि छिस थौ जाजो यानो ख थौ जाजोले मुख्य त छिस उज्जवल राज भण्डारी जो वेक छिया गन्थेन तायु चाहिँ छौ कनादि वो वेकन ताइदियो पनि चाहिँ टेक्निकल जिफु छिपिन छु मथुसा लेपा न्यासलेना नेना दिस अले वेको वो ढुंगा संयुक्त जुन चाहिँ छिया गुगल ट्रान्सलेट अगेना याउले छिपिनसँग गोथन चाहिए पनि जो छिपिन पहिला मयाउ जिफु ओके एकदमै टेन्सन गाइदिए म एकदमै 2 मिनेट युजको ख 2 छिपिन जीमेल ला अपोसिया देदै मर्सा छौ क्रिएट यान दिस वो जीमेल दर था हो छिपिन 2 मिनेट टाइम बेला कि छुजो या रे तुरन्ते सिरे ओके थौ यु रिक्वेस्ट हो सक्सियो थने WNO पाखे वो WNO पिने पाखे न गुल्न छि त WNO त कमकै छिया छु नेपाल पाएको छ छिउ थयो छिउ कम्युनिटी छिउ हलिमे चोपि टक्कै नेवाते छि सक्ले मुना यान सुनाउ जलो वेको पनि यो पाखे छिपिन त छु रिक्वेस्ट राछ गुल्नस इ दुगो बियाडी छ छिस 1 घण्टामा एकदमै इम्पोर्टेन्ट 1 मिनेटमा एकदमै इम्पोर्टेन्ट छिउ पनि कन्ट्रिब्युसन छि 10 वटा भ्यालिडेसन या सन छि लेपा छि गुगल ट्रान्सलेटर वनेका छि छुदा जी राछ जिन इक्वाली यानो दुना ताइले छि उली वो धाजी ओके ओके वेदिस छु ग्वाली मास न्याना दिस फेसबुक ग्रुप दिस क्रिएट यान तैदु फेसबुक ग्रुप नेपाल भाषा गुगल ट्रान्सलेट प्रोजेक्ट देगा फेसबुक ग्रुप क्रिएट यान होदु ओके छिपि मोरुसा चाहिँ ओके एड यान दिस थन सुनिता जो वेक दिस सक्सा मसु वेक हैट वेक त न्याना दिस वेकमा छिपि एड यान दि वो ग्रुपे छि चाहिँ झिया गर्नु थिएन गेगे जुएसन छिउ एक्युरेसी गुल थिएन आछिया मलाई गेयामाल देख्न छि रेगुलरली अपडेट यान चाहिँ नाप्नामा छि बिचे न छु इश्यूज त वला थमा यान चुनावले मोथुलो छु प्रब्लम बोल राछ वे ग्रुपे पोस्ट यान दिस वा छिपिन जिमस लिपा कन्ट्याक्ट यान लिस यान छि प्रब्लम सल्भ यान बि उली रासे छि वा नेस तले यको देखो लिपा छि वो नेस लिपा एड्रेस यहाँ भने सुबा सिजन जो यो सुबादु दिपेसु छि वेकल टाइडु छ नेस त दुस लिपा भने छि संयुक्त जो चाहिँ वेकयो इ भरि छ लिमिटेड जो ठौ याक्न टोड दि माउ जो ने जे माफी फंस है उजुल जे के माफी फंस है पहिलो जे त इ संयुक्त जो ये त गेना या के डेमोन्स्ट्रेट या जे इना पिन जुन सुबा
संयुक्त यो सो सिन्जु थौजा जिसँग ठ्याक्क गुगल ट्रान्सलेट वाला जिसँग चाहिँ ग्वाली ज्ञान या चाहिँ सोहेब जी नकिन चाहिँ दिवस जुन थियो चाहिँ यको इ चाहिँ म आज त चाहिँ थो ज्ञान सोहेबको बारेमा जी थने चाहिँ ठ्याक्क जी चाहिँ संयुक्त श्रेष्ठ हलिने वाद बुया आया नको जी छिक्रिन चाहिँ ठ्याक्क याको थना चाहिँ थो यो ब्राउजर सके शेयर याना के ने अलि ब्राउजर शेयर या एपलाई दक्ले नापांगु खुशी चाहिँ थो सेलब्ले गेज विद चाहिँ ठ्याक्क जी चाहिँ छिक्रिन केने मलाई दक्ले ना बजा थना आ थो जो ब्राउजर चाहिँ लोड जुल छिक्रिन त जो चाहिँ क्रोम ब्राउजर खन्दो नि मलाई का आ चाहिँ झिसन दक्ले ना चाहिँ थो गथे कि आधाको चाहिँ गब्ले चाहिँ गुगल ट्रान्सलेट मै आपिन्छ छु चाहिँ खन्दै रहेका झिसन चाहिँ थाहा सोहेका मलाई ट्रान्स झिस थो वनि थाहा चाहिँ translate.google.com जुल थ्री टाइप याना चाहिँ अनुमति उख शेयर मजे थ खाला जिसाजको शेयर मजो कि डबल शेयर मजो का न शेयर मजो भन्दा चाहिँ स्क्रिन खन्दा त शेयर यान छुटे जुले शेयर मजो आछ नि स्क्रिन शेयर मजो ओके खन्दा हैन खन्दा तो एडमिट बटन भइस ओन्ली ठ्याक्क क्लिक एबले गन्थाला एनीवे सो चाहिँ आज नि अनि भने मलाई आक्न वाच्यो मन्दा वन ए ओके दिस लगा तो चाहिँ स्क्रिन चाहिँ मेरो स्क्रिन हुन्छ का ब्राउजर जी चाहिँ केन्द्रमा चाहिँ ठ्याक्क थो नु स्क्रिन बन्ने चाहिँ थियो खन्दै मलाई अहिले छिमिस दक्ले ढाबा थो या एपले जी चाहिँ वनि थाहा चाहिँ ठ्याक्क थो translate.google.com जुल translate.google.com मलाई त्यो चाहिँ लुमङतिर यो थागु नमखु तर छिमिस चाहिँ ठ्याक्क गब्ले चाहिँ मालजन ए थो युआरएल छु ख साइट गर्न ख दगा लोमन धासा न गुगल ए बना ने ब्ले चाहिँ जिस ट्रान्सलेट गुगल ट्रान्सलेट दगा चाहिँ टाइप या छ न म चाहिँ ठ्याक्क वो क्यान बी छु गुगल वर्ड ट्रान्सलेट इजा मुजा जिस ठ्याक्क वो बालाको टाइप या म ल गुगल ट्रान्सलेट याले दक्ले चोया थोया वइनी थो लिंक गुगल ट्रान्सलेट द यो थो translate.google.com थोया ख जीवनी थाहा चाहिँ होला translate.google.com अहिले अनुबन्ध ढुङ्गा चाहिँ चिकमिस दक्ले नभए छु चाहिँ ठ्याक्क पक्का यामल धासा चिकमिस चाहिँ थो लगइन यान दिउ दु थाउ चाहिँ जीमेल अकाउन्ट लगइन यान दिस थो थाउ चाहिँ आइकन थाहा खन्देमा चोया मखला जवे अहिले जीवनी थाहा चाहिँ ठ्याक्क थो कन्ट्रिब्युट द यो चाहिँ बटन थाहा खन्दो नि निमा मनु दु दक्ले चाहिँ कोया जवे कन्ट्रिब्युट बटन चाहिँ क्लिक याना मखला थो ठ्याक्क चाहिँ खन्दो दक्ला कन्ट्रिब्युट बटन क्लिक या ढुङ्गा चाहिँ थना जवे हाना चाहिँ थो कन्ट्रिब्युट दका छगु प्यानल वो दु उके दुने चाहिँ थना गेट स्टार्टेड हाउ चाहिँ छगु बटन खन्द त जी थना तियासु गेट स्टार्टेड या ढुङ्गा चाहिँ थना हाना थो छुरी जासा कन्ट्रिब्युट प्यानल चाहिँ थो धला छगु चाहिँ खन्दै थिति भा चाहिँ खन्द मखला जी थना कोए वना चाहिँ नेपाल भाषा चाहिँ माल मखला आइजे अल्फाबेटिक अर्डरले चाहिँ थना बिया त दु ठ्याक्क नेपाली यो चोया चाहिँ नेपाल भाषा दगा खन्दु थो चाहिँ प्लस साइन दु नि थो प्लस ची चाहिँ धन छिन्छ चाहिँ थना तिउ ख क्लिक या ख मखुसा चाहिँ थना चोया न सर्च या दै सर्च याबले नेपाल दक याबले नेपाल दक याबले नेपाल भाषा बोल्ने नि थो क्लिक या साथ कि ठ्याक्क वाउ कलर चाहिँ थो टिक ची चाहिँ बोला मखला टिक सिम्बल वो वे ढुङ्गा चाहिँ छिउ चाहिँ थो सेलेक्ट जुल दकै दै चाहिँ सिल आजिसँग चाहिँ नेपाल भाषा या त चाहिँ अंग्रेजी इंग्लिश चाहिँ लिउजुई तका चाहिँ थन थो पक्का जुल मलाई टिक मार्क कोए ढुङ्गा आजि चाहिँ हन थो कन्टिन्यू बटन क्लिक या कोए थुलिया ढुङ्गा चाहिँ छित चाहिँ आथि थि थन चाहिँ छुछु यादै दका चाहिँ के नि गुगल ट्रान्सलेट वो केनि बेले चाहिँ थन जित चाहिँ टास्क दका के हुन्छ होला TASKS दका अहिले इंग्लिश एरो नेपाल भाषा बीटा दका थन चोय खन्दु वो धा चाहिँ पक्का जुल आछि चाहिँ नेपाल भाषा चाहिँ ज्यान दि गुगल ट्रान्सलेट दिने दका अथनो खन्दु चाहिँ इभ्यालुएट बीटा ट्रान्सलेशन्स दका क्याउँदु तकले चोय उके कोया चाहिँ भ्यालिडेट ट्रान्सलेशन्स फर एक्युरेसी दका क्याउँदु उके कोया चाहिँ संगु चाहिँ ठ्याक्क ट्रान्सलेट वर्ड्स एन्ड फ्रेजेस दका क्याउनु मलाई उके न कोया चाहिँ ठ्याक्क इम्प्याक्ट दका क्याउनुका छि चाहिँ गुली चाहिँ ग्वानी यान दिन दका चाहिँ ठ्याक्क थो ल्या चाहिँ थन खन्दै इंग्लिश टु नेपाल भाषा आयुलाई चाहिँ जिरो चाहिँ
थो न्याकेबुले तकले नपा चाहिँ शून्य चाहिँ 0 खण्ड यसो हुन्छ वो थो ल्या चाहिँ अपोजिट तो भने छि चाहिँ ग्वाली यान्दी नुका दक्ले थो चाहिँ इभ्यालुएट सोयान झिस यामा आउ चाहिँ सोंगया ख तर झिसन दक्ले नपा चाहिँ थो ट्रान्सलेट छ याना सोया मगला ट्रान्सलेट वर्ड्स एन्ड फ्रेजेस दका चाहिँ दक्ले चाहिँ कोया दुनी छ न थम चाहिँ क्लिक या तो क्लिक या ढुंगा चाहिँ छौ बक्स होला मलाई छौ बाकस होला अहिले वो बाकस यु चोय चाहिँ भुयु रंग चाहिँ थन छौ खपु चाहिँ इंग्लिश भाषा सदा खपु चाहिँ थन वो बी का वो बी ढुंगा चाहिँ वो सेन्टेन्स यु ल्युने चाहिँ छौ थो फ्ल्याग आइकन थन ठ्याक्कै फ्ल्याग फर रिभ्यू दका बोल नि थो दाइ थुल दाउ चाहिँ थन निसे थन दका चाहिँ झिस थो ट्रान्सलेट या माउको भाइले माउ अहिले वो हिला चाहिँ थन थो बाकसे चोय माउको अहिले चोयबले चाहिँ झिस न्याबले देवनागरी लिपि छल्यु अहिले युनिकोड वन मगला देवनागरी युनिकोड स्क्रिप्ट चाहिँ थाना चोया खजिस अहिले सबमिट बटन चाहिँ थाना दिसन तीमा मखुसा चाहिँ स्क्रिप्ट यासन जिल्ला छु चाहिँ कन्फ्युजन जिल्ला छ तर थाना तप्यंक चाहिँ टाइप या त चाहिँ सिक्विन्स थाना छु युनिकोड इन्स्टल या देवनागरी इन्स्टल यान त देमा थो ल्यापटप कम्प्युटर गुकेन तर मखुसा न छु चाहिँ पाउ मखु थाना वना चाहिँ खमे चाहिँ थो डिटेक्ट इंग्लिश दका बक्स दुनी चोयाउ अहिले इंग्लिश स्पेनिश खन्दै चौँ मगला अहिले हान छौ चिक्सा रहौ एरो दो स्पेनिश यु जमे अन क्लिक या ढुंगा चाहिँ को थी भाषा चाहिँ अन धला चाहिँ खन्दु उके अन झिस चाहिँ थन नेपाली क्लिक या भाषा चाहिँ नेपाली चाहिँ धन टाइप या जिगा दिस मगला अझै थन टाइप या न सोया ओ बोल्ने तर वो सोया न दक्ष चाहिँ अपु यो चाहिँ युनिकोड टाइप याले थो ने धका चोइ दउ नि थन ने यु चाहिँ जमे ठक्क थो छौ चाहिँ सिम्बल ट्रायंगल थे दु थन वो क्लिक या ढुंगा चाहिँ फर्स्ट सेकेन्ड थर्ड सो अप्सन चाहिँ नेपाली धका चोइ दउ नि त्यो नेपाली धका जक चोइ दउ चाहिँ वो चाहिँ युनिकोड रोमनाइज्ड युनिकोड खोद चाहिँ मखला अहिले थन सिक्किन्छ थो कीवर्ड न छेल्दे फै मखसा चाहिँ थन गतिकी डी टाइप यासा द आर टाइप यासा र वे त चाहिँ रोमनाइज्ड युनिकोड जुन नि मखला झिसा वो देवनागरी टाइपिङ न वे मा द यो मरु ठिकै सिक्किन्छ मोबाइल यान्दी जुइ दको चाहिँ फेसबुक गर्न सोशल मिडियाले टाइप या हैन रोमनाइज्ड चाहिँ थकुने मन्दिस छेलिनी थो देवनागरी थन चाहिँ छुचोय ख मखला अकॉर्डिंग सेट दैट सैटिस्फाई दिस रिक्वायरमेंट इज कॉल्ड अ स्ट्रांगली आइसोलेटिङ सेट त गाजेन बिल मखला आथो झिस चाहिँ याक्न या खस चाहिँ भन्छ अपु छौ चाहिँ जने मखला जि स्किप यान त हुने आइलाई चाहिँ we need the tracking info to obtain tracking okay थयौ चाहिँ सेन्टेन्स त हो है मलाई भन्छ अपु चाहिँ तपाईको याना सोहेर लास्ट मंडे इज द मर्निङ आई वोक अप एट 6:45 का मलाई थय आज खास दिसले सिक्विन्स चाहिँ ग्वाली अनि दिस ज्ञान दिस या भगा चाहिँ ठिकै चाहिँ गथे कि लास्ट मंडे मलाई वो थन चाहिँ जी टाइप याद है मलाई नेपाली अहिले थो सेलेक्ट याद हुन्छ थन जी टाइप या वंगु सोमबा मखला क्लियर in the morning last Monday in the morning I woke up at 6:45 chuda mala disa last Monday in the morning wangu somba suthe mala suthe okay अथवा तिथि चाहिँ कथा चाहिँ जी म सथे I woke up at 6:45 जी 6:45 धाबले ठ्याक्क चुजा मलाई 6:45 जी दना मखला दना न्याला चालन चुजा मलाई न्याला चाल भनेर चाहिँ मलाई ओ टाइप छ मजु छ 6:45 न तेमल नि 6:45 त चाहिँ झिसा थो भदि चाहिँ दुनी 6:45 त सुधा ठिक झिसा चाहिँ 6:45 जगा चाहिँ 6:45 थन चोएन जिल्ला मलाई खुटा मखुटा चाहिँ हाम्रो टाइम झिसा चाहिँ वो टाइम धाबले EU चाहिँ गर्न याबले नेपाल भाषा झिसा थुली कति कि खे भाषा चाहिँ 4:45 धाइ मलाई तर झिसा चाहिँ ठ्याक्क नेपाल भाषा धाबले थुली बना धका धाइ नि मलाई सुधाइ वो तरिका चाहिँ दु तर 6:45 चोसाने छु पाउ चाहिँ मलाई आ झिसा थुली या ढुंगा चाहिँ छुया भाषा ठ्याक्क थो थन सेलेक्ट याना कपी याना ट्रान्सलेसन एवना पेस्ट यासा जिरा मलाई अथवा वल नि थन बक्से अबुका थन टाइप या त ठ्याक्क कपी या त अहिले थन वे या चाहिँ ट्रान्सलेसन बक्से बना चाहिँ पेस्ट या त मलाई अहिले सबमिट याबले चाहिँ
ठ्याक्क वनका आ छु चाहिँ छको गुवाली चाहिँ अन चाहिँ छु पाखे जुइ धुङ्कु जु होला आ थयो चाहिँ 1 2 3 4 5 धका चाहिँ थो 5/10 खन्नी आ 10/10 जुइ धुङ्का चाहिँ थोसिरहेका छौ सेट अहिले छगु सेट न्यू सेट याना चाहिँ जिस याना त चाहिँ होला आ जी पिने बनुले चाहिँ ठ्याक्क जित चाहिँ खन्दैका ओहो का जी चाहिँ नेपाल भाषा आतको चाहिँ हलिनेको चाहिँ मन्देछ 124,500 ट्रान्सलेसन या धुङ्कली छगु ट्रान्सलेटलाई जिन याना जिउ पाखे चाहिँ गुवाली जुल थना चाहिँ क्यान तहदु इंग्लिश टु नेपाल भाषा वन ट्रान्सलेसन त अथे थो चाहिँ ट्रान्सलेसन जुल भ्याल्यु मेउ चाहिँ भ्यालिडेट थो चाहिँ भ्यालिडेट या चाहिँ अपुका एक न याब्लेट ई मरुसा चाहिँ भ्यालिडेट याब्लेट चाहिँ थो जिउ कि मजु दक धाउ ख सीता इज सिस्टर दका चाहिँ थना क्यान मखला इंग्लिश भाषा अहिले नेपाल भाषा चाहिँ सीता बुबु छ दका चाहिँ थना क्यान थो पाछि ख कि मगु दका इनकरेक्ट अथवा करेक्ट चाहिँ तिया सोया ख मखला सीता बुबु सीतालाई पाछि जुल सीता मलाई इज सिस्टर धाउ चाहिँ आथो चाहिँ मजिल बुगु छला भन्छ मजिल अथवा या बेले चाहिँ 80% ती करेक्ट दुसा चाहिँ छु जिस करेक्ट ख धका चाहिँ या सन छु त थो चाहिँ भन्छ पासी मजिल छौजको खको चाहिँ पासी जुली जिसबे थो चाहिँ आजिस चाहिँ इनकरेक्ट याना छ मखला अथवा मेगु सोयाबले न रिक्वायर अथराइजेसन व्हेन युजर वान्ट्स टु सी इट अथवा भन्छ पुवंकला दाइ मरु इंग्लिश हैन चित मा मस्या रचना हे बीमा थुन चाहिँ ठ्याक्क मजिलो होला इनकरेक्ट माई सन गोज टु स्कुल जिमी मा स्कुल बंकी ओ कसो इस थो चाहिँ कुत यान चोदु मगला मेसिन याबले थयो जुइ आतको चाहिँ गुली न झिस चाहिँ ग्वाली याना गुगल ट्रान्सलेट पाके चाहिँ गुगल ट्रान्सलेट या त नेपाल भाषा हिलिउ ज्याले चाहिँ सक्षम जुया चोदु थुली तक चाहिँ या फुजा गुगल ट्रान्सलेट माई सन या त चाहिँ जिमी का धामा मा धाला मलाई छ मिस्टेक जुल तर जिमी चाहिँ वो चाहिँ ठ्याक्क सिकाकाला मलाई स्कुल या त स्कुल धका न धाला तर गोज टु धामा वनी धका धामा बंकी धका धाला तो वर्ड तो क्रिया मिले मजुल पाछि मजुल अले सन न माजुल थोन पाछि मजुल निता खबर चाहिँ थन ठ्याक्क चाहिँ पाछि मजुली इनकरेक्ट धासन जुल मलाई तर 50% करेक्ट दु कि जी चाहिँ जिसले स्किप न याजु थो चाहिँ ब्लू कलर नीला रङ नीला बच्चा थम मजुल मलाई नीला हिन्दी जितना सुझ्या चौ झिक्रिन्छ थो कम्प्लेक्सिटी बारे चाहिँ डिपार्टमेन्ट जिसँग खला मलाई इनकरेक्ट जुल स्किप याजी कोल्ड ड्रिंक कोल्ड पिने कफी विस्की कफी अयो यादु मलाई मल्टिपल कलर्स थी का थोला पाछि दुथे छ नि मलाई मल्टिपल धाउ त थी छौको थ थी न दाजु यको प्रकार यो जुली कलर्स या त नेपाल भाषा ठ्याक्क नापा चाहिँ रङ धाउलाई हिन्दी वो खेमा छ दाइ तर धाउलाई ठ्याक्क पाछि जुल नि कलर्स त नेपाल भाषा अहिले प्याकेजिङ या त चाहिँ पोचिको धका धाइ तलका भन त कम बाला वो प्याकेजिङ त ठ्याक्क ठेर खगोला मर्थे छ तर चाहिँ पोचिको धाउ न छौको थलाई प्याकेजिङ यो चाहिँ लिकयो होला मलाई उकि जिसले थो चाहिँ 80% ला करेक्ट दु धका चाहिँ 90% नै दु उकि जी चाहिँ थो चाहिँ करेक्ट याका अथवा जिस चाहिँ सही छ मलाई जी बनेको थियो म जक सकर मिता आई युज टु प्ले सकर अ लिटल थोन जिउ नि खला म जक धका चाहिँ लिटल जुल मलाई आई युज टु प्ले सकर अ लिटल इन स्कुल जी बनेको थियो म जक सकर मिता लिटल सकर आई प्ले इन द स्कुल धका चाहिँ 90% नै करेक्ट छु उकि चाहिँ करेक्ट धाका थुली चाहिँ या फु जुइजो दुगु दु गुगलमा 11ले ठ्याक्क धाइने हो 90% मलाई उकि झिसा चाहिँ आथुकी त अझ चाहिँ दिनी सेना गुगल ट्रान्सलेटर चाहिँ अझ बल्लाको चाहिँ थुकी थो इन्जिन चाहिँ बालाको चाहिँ भाइली चाहिँ झिसा या आउँदो थो मेउ पाखे भने दक्ले लिपा चाहिँ थो इभ्यालुएट बीटा ट्रान्सलेसन्स त के नाम मलाई थो चाहिँ गयौँ धासा दक्ले नापा चाहिँ चिपिन्छ थो ट्रान्सलेट वो भ्यालिडेट यानिन्छ उलिफो उली चाहिँ ट्रान्सलेट यानिन्छ चित कन्फिडेन्स दु बेला तक अहिले चाहिँ यी चाहिँ मजुबले अथवा चाहिँ चित चाहिँ बाला चाहिँ छु कन्फिडेन्स यको चाहिँ आत्मविश्वास मरुसा चाहिँ एटलिस्ट चिपिन्छ चाहिँ भ्यालिडेट याजु वन तस्कङ ग्वालिजु मुख्य चाहिँ थो इभ्यालुएट बीटा ट्रान्सलेट धा चाहिँ सुजा धाका धायोले हैन थन चाहिँ थमा इनपुट भ्यू अहिले थमा थो आउटपुट तासी जुगी मजका चाहिँ स्वेजु छु हैन थो चाहिँ आतको तस्कङ चाहिँ वो मोडल चाहिँ तस्को चाहिँ पासी जुजुङको चाहिँ मरु कतै कि आजी चाहिँ चाहिँ मलाई थन थोरै धाला छ छुदाइजु छ मलाई हाम्रो इंग्लिश है इंग्लिश चाहिँ आई इट राइस त दाले छुदाइजु सो मतलब ट्रान्सलेट दाले वो चाहिँ जिसले अप्सन्स त बी मतलब जी खापान के जी नेना जी दका चाहिँ वो चाहिँ काला मतलब
जिनेगु थन्तक न दालका वो चाहिँ जिनेगु त कातक वो चाहिँ धाफुगु जुल तर जी जाने उली चाहिँ धामा फुनी आतक मखला तर तस्को चाहिँ बामलाउ दइ चाहिँ थोजुल जी खापनेगु थोन मजिल जिनेगु इट्स प्रिटी मच 80% तर पोङकला म व राइस त काला म व मखला तर थो चाहिँ डिसलाइकै जी या मखो तर जी सब्मिट चाहिँ थुली चाहिँ सब्मिट यान बिगा मखला अथे मेरो छु दइ आ चाहिँ आई गो होम or I go school का था छु दइ मखला याना सो ट्रान्सलेट हामीले जी स्कुल बने का सोइ छ उली बालक झाला हो जी स्कुले बना जी स्कुल बने धुमकोला जी स्कुल बने थोड़ा तस्का पासी जुल नि मखला दिस इज करेक्ट का मखला जी स्कुल बने तो पासी जुल जी स्कुले बना थोना खास धाइजु आई गो स्कुल धा चाहिँ जी स्कुले बना वना धाइजु तर टप्पिङकोला मज्यो तर बामलाउला मको मखला आई लाई चाहिँ डिस्का इनकरेक्ट ज्ञान बी जी स्कुल बने धुमकोला इनकरेक्ट ज्ञान बी जी स्कुल बने थोला करेक्ट जुल मखला थुली एपले चाहिँ सुझिदा छ ए गुगल ट्रान्सलेटर चाहिँ थुली या फु चाहिँ थो चाहिँ करेक्ट जुल नि का चाहिँ चिकपिन चाहिँ हपा बिया चाहिँ ओके दिस इज करेक्ट का दाइ या उकि त झन् पक्का जुइसु अले वो चाहिँ बल्लाना बनी सबमिट जुल मखला अथे आज हिस सोया जुन थाउ ट्रान्सलेट छो क्विक क्वेशन या नि ओके ओके पीरियड पेयो मोटेयो छु फरक पीरियड टिया हो कि पीरियड मोटसिया हो पीरियड वो थोया वया त चाहिँ धाउ चाहिँ मरु इम्स मखला तर पीरियड गब्ले जी चाहिँ वो चाहिँ एनालिसिस दिन्छ यान चुनाउदु गब्ले पीरियड टेबले चाहिँ तस्का बालको वइ चौदु अलि गब्ले पीरियड म टेबले चाहिँ लागु पाकन वइ चौदु वो चाहिँ बच्चा जिस एनालिसिस यान त चुना थो चाहिँ नापंगु चाहिँ चरने मलाई थो चाहिँ उली जिस चाहिँ विकसित रूप चाहिँ काधुनको मरुथु मोडल अलि उ एनालिसिस न जिस नतिन यान चुनाउली ठ्याक्क जिस के भाको तर याना सोइ छ न्यूली चाहिँ छिपिन्छ याना सोइ छ सुजि मलाई थिथि वाक्यलाई चाहिँ थिथि चाहिँ लिचौ है अथवा झिसा थौ सोय ट्रान्सलेट अलि इभ्यालुएट संगे झिसा याना सोया सिक्पिन्छ ट्रान्सलेट न यान्दिछ भ्यालिडेट न यान्दिछ इभ्यालुएट न यान्दिछ सिक्पिनु पाखे दक्को गुवाली जुइ आयो सोइ छ थुली चाहिँ 5 मिनेट खलाबले झिसा चाहिँ 9 दका बोला थुली चाहिँ जिगु पाखे दक्को गुवाली या जुन थौ जको थुली चाहिँ 5 मिनेट दिने धाबले सिक्पिन्छ गुलिफु उली गुवाली यान्दिछ जिसबले आ थौया ख झिसा चाहिँ योको चाहिँ दुनी 7-8 महिना दत झिजा दक्को थन सञ्चनौ हलिनेवा दबु जक दुनी जक मखु कि थो दक्को हलिनेका नेवा त मुना झिसा चाहिँ या त कुता यन्चनौ तर थौया जुइ थुली मच्ची चाहिँ सम्भावित ग्वालिमी पि चाहिदिउ पोटेन्शियल कन्ट्रिब्युटर्स 98 दक जि त थन खञ्चना पोदि काइपि थो थौया मुजिया दुने चिकबिन त चाहिँ यको सुबादु चिकबिन पाखे गुफु उली चाहिँ ग्वाली यान्दिछ अले थो चाहिँ कम्प्युटर अथवा ल्यापटपै यामा द यु नम्बरु चिकबिन चाहिँ मोबाइलले न थो छेल्दि फै अले चाहिँ थाउ योगदान चाहिँ कन्ट्रिब्युसन चाहिँ बियादि फै गब्ले ला गन चना थासे चाहिँ गब्ले चाहिँ जिल्ला गब्ले बस चाहिँ ट्रेन वनले कार्य वनले न चाहिँ याना चने व थुतको जिउ बाहि ग्वालिया ख यको सुबा सिकिन द हमिला समिट जो छिरा छ 1 मिनेट नि समिट जो जो दैछ छि चाहिँ नाच चाहिँ रोमनाइज देवनागरी खलन दिल छिस चाहिँ छिटो मुख्य माउ चाहिँ ट्रेडिसनल युनिकोड देवनागरी ख वो चाहिँ नेट्न बेदिसला छिटो वो जुल कि अनोना छिस डाइरेक्ट टाइप एप है वो चाहिँ कपी पेस्ट न यन्जुन मालियो मुख्य चाहिँ छिस कम्प्युटर एप पछि युनिकोड देवनागरी वो भाषा छिटो ठ्याक्कै एक्युरेटली अनि के नि ख चाहिँ छिस चाहिँ छि सियर एनबेर छ नाच चाहिँ छि चाहिँ रोमनाइज जको ढैदिल एजुली छिटो चाहिँ ठो नि यन्जुन हो हजुर म वो चाहिँ थ सिस्टम या न भर्पर एजुली मलाई अले चाहिँ गुके चाहिँ थ त चाहिँ अपु वन ख दक्ले बालाउ दै चाहिँ चिपिनु सिस्टम या गुगल डिभाइस ख वो डिभाइस चिपिन छ चाहिँ युनिकोड रोम देवनागरी युनिकोड रोमनाइज चाहिँ चिपिन छ थो इन्स्टल यान त दुसा चाहिँ तप्यङको वो बक्स जुन ट्रान्सलेसन बक्स जुन चाहिँ गुगल चाहिँ बाकस तु रोमनाइज मको ट्रेडिसनल रेडिस हजुर ट्रेडिसनल जिगे चाहिँ वो रोमनाइज मोडर्न पुरस्कार यो नि रोमनाइज इन्स्टल यारे दो वो यु सी रोमनाइज मको अन चाहिँ हो कि ट्रेडिसनल न इन्स्टल या जुगा सी रोमनाइज यान दि जुसा सी उके अप्सन टिया चाहिँ अन चाहिँ दिया उडु रोमनाइज कि ट्रेडिसनल न्यू अप्सन दे अन चाहिँ छि चाहिँ ट्रेडिसनल ले चाहिँ क्लिक याना चाहिँ यान दिल दासा
अनि चाहिँ वो बक्स चाहिँ तपेंगे चाहिँ चीज चाहिँ कॉपी पेस्ट या म के टाइप या जी का वो शिव कॉपी पेस्ट या म तर वो ट्रेडिशनल माला हो ट्रेडिशनल डट की चीज सिनाफुटी मिलाफुटी वो क्या तो आप ही न तो रोमनाइज या जुल की सिनाफुटी मिलाफुटी गमले डोंगा भी या म वजा थथै बानी यो ख ख मलाई सिधै चाहिँ त्यो अपै वजा हामीले युनिकोड जको छल्चो पिन्तला युनिकोड अपै ट्रेडिसन जको यान्चो पिन्त युनिकोड वया म अनि पास बिना दु जी लिसे वके पिन्छ ट्रेडिसन यान्दिस छुया या मासन थन अप्सन त थि थि दु मखला थन सोइदिस अथवा थुन अप्सन छि के बाला अप्सन खगाम को अप्सन छि मिन्छ छुन चाहिँ छेलजोनि न म थन त तपेंग थन टाइप न याजु यदि छिकपिन्छ चाहिँ थगु सिस्टममा वो युनिकोड चाहिँ इन्स्टल यान्दी दुसरा थना टाइप यासन जु थो चाहिँ जु मेवे सिस्टम थौ चाहिँ ज्यान चनली थुके चाहिँ मरु मखला अले भन्छ थो चाहिँ जी अफिस आउनु जुली जी चाहिँ मेमे ल्यापटपमा छेल मसेर थौ आयुलाई चाहिँ उकिलाई छमा पनि meu so very quick question याला वो सोगु मध्ये दुनी सो मध्ये गो पनि छिटा यकु आइ त माउ पनि सो बीटा भर्जन ट्रान्सलेसन छिटा हिजो थुके गो पनि यकु माथे छ आइ दक्ले मा दक्ले यको माउ द चाहिँ ट्रान्सलेसन ख मला छा छ गुली फुल ट्रान्सलेसन दल जिंगे जो छेटर दुनी अब वो चेम सबमिसन वो इभ्यालुएट जि आशा गला जिला मला जिमसा चे सबमिसन चाहिँ ट्रान्सलेट वर्ड या था जिउनु थौ चाहिँ आत्मविश्वासी खजुला वो चाहिँ गुगे चाहिँ चिउता चाहिँ कन्फिडेन्स दु ट्रान्सलेसन यादा चाहिँ कन्फिडेन्स अवश्य न ट्रान्सलेट यान दिन्छ छा छ गुली फुल ट्रान्सलेट यान दिल दा तो भ्यालिडेटला सुना न या जिउ नि छा छ दक्ष टाइप या फाइम गुसु यदि छि चाहिँ टाइप या फुल ल्यापटप या कम्प्युटर या मोबाइल धासा चाहिँ ट्रान्सलेट यान दिन्छ छा छ दक्ष चाहिँ ट्रान्सलेट टाइप या म फुल होला ओके अले सुधा सुदिन दक्ष चाहिँ वो सीमको मखला इन्छ ओके छि थौ चाहिँ एक्सपिरियन्स लेभल थौ चाहिँ वो एक्सपर्टिज लेभल सोया चाहिँ थुके चाहिँ ग्वाली यान्दिछ दक्को ग्वाली चाहिँ उलिहे चाहिँ मुदु थुके दिने ट्रान्सलेट या हो ट्रान्सलेट यान्दिछ मखो जी भ्यालिडेट यान्दिछ वो न भ्यालिडेट मया तक चाहिँ दक्को ट्रान्सलेट जुइ धुको डेटा चाहिँ डेटा सेट जुइ मखो छु वो चाहिँ पक्का जुया चाहिँ न्यानी बनि मखो मोडल है उकि भ्यालिडेट जका या छ न दाइदिस वो भ्यालिडेट यान्दिछ छा छ भ्यालिडेट मया तले वो डेटा चाहिँ न्यानी बनि मखो मखला अलि हाना इभ्यालुएट बेटा ट्रान्सलेसन वो न तस्को चाहिँ उकिन मुदु मखला इभ्यालुएट या धंगा चाहिँ थो बिटा ट्रान्सलेसन थो भर्जन यो ट्रान्सलेसन चाहिँ बामला धगा न वो न इभ्यालुएट या जिल नि अलि जक्क चाहिँ मेउ भर्जन यो बनि थो चाहिँ भर्जन बनाउँदै छ नि यको चाहिँ झिसा चाहिँ थुकी चाहिँ बालाको जक वनि जुइ मखला उकि थया ख चाहिँ आज हि चाहिँ उज्जवल राज भण्डारी जु गुमा चाहिँ थन गुगल कम्पनी चाहिँ ज्यायान दिम छम इन्जिनियर जुयादि गुगल वेक बाजु उज्जवल राज भण्डारी जु यो पाखे झिसा चाहिँ थो ज्यान न्याके फुज ल वेका त हाना छक सुभा धा वो वेका वेक यो चाहिँ थौ योगदान थुके छिपिन्छ खने दु मखला वेका त जि थन इनाप यान्जना उज्जवल राज भण्डारी जु थो चाहिँ छु थौ यो प्रस्तुति बियारि छ थौइलाई जी चाहिँ बाया हुने यको सुबादु संयुक्त छ Jazalapa. Good morning, good afternoon, good evening, everybody. Can you hear me? Yes. Oh, perfect. Please go ahead. Yeah. Thank you very much for the time and the opportunity. I just wanted to maybe quickly go through a slide or two just to kind of show where we are. And then I will just add a few things on top of what Sanyukta just presented, and then we can kind of, I think that should be good. All right. Can you see the screen? Yes. Perfect. So thank you again very much for the opportunity to sort of provide some background around the work that we're doing, right? So the process of developing a translation model for a language, it's a very long process, right? I mean, we're talking about sometimes it takes many years to do. And where we tend to see success is when we have a lot of data. You know, when we talk about data, we're talking about translated pair data, right? Like English and Nepalbhasa or English and Nepali, right? If you have a large amount of data, that's what makes the model generation a much faster exercise. Now with Nepalbhasa, we don't have the amount of data available in the web
or something that's in the public domain that we can use, right? So what we have to go through is this current process that Sangeeta just kind of described, right? So it is a community contribution around how the translation pair data is collected and how that's used to develop the language model over a period of time, right? So we started all of this effort around April timeframe this year. And we're already in October and we're already in beta, model number 4, right? So what this all means is that so far we have collected roughly about 17,000 plus translated pairs. So there is 17,000 translate step that has been solved. We have done about 100,000 plus validation, and then we have done some additional evaluation of the beta model itself, right? So the process is, it's a pretty involved process, right? So first we have to develop a model that's called a monolingual model, so a single language model. So this is where the computer understands that when you type something in Devanagari, that it's not Nepali, it's not Hindi, it's not Marathi, but it's Nepalbhasa, right? So to understand what a construct of a Nepalbhasa sentence looks like, right? So we kind of developed that model in the May 2021 timeframe, just 4 or 5 months ago. And then after that's where we have started to do this large contribution around from the community in terms of both translation, validation, and then now into the beta model. So our first beta model we actually developed in August. So from the start, which is April, to the time when we had our first beta model, it's a very short amount of time, right? So it's just a few months when we had our first beta model, and now we're going through collecting more and more data, and then almost every 2 to 3 weeks we have a new beta model that's generated, and then over time, as we have more and more translated pair that's been validated, our beta model starts to provide higher accuracy, right? And so with this in mind, we are targeting to launch Nepalbhasa as a language next year on the main translate page, right? So that's the key, that's the goal. So it's going to be about a year and a half before we actually are able to launch language. So just to kind of show you where we are, right? So we're currently on beta model number 4. We need about 14,000 translation pairs, which we have plenty of data for. And then we are going to, there's a 2-week sort of delay. One second, I'm please. Suna 12, Nawanchana Dioka Saka, Mike Saka meeting at Dita in a Pinzana. Sanumaya Dongol, Nawanchama. Okay. Yeah, please go ahead. Yeah. So there is a 2-week cycle, because the same computer system that's used for Nepalbhasa is also used to develop other language models, right? So there are approximately another 1,000 languages that are being actively worked on at any given time. So there is a delay that it takes, right? Even if you have the data, the resources are not always available. So we do spend some time building out the model, and then over time, your beta model will improve, right? So there will be quality in the translations because there's quality in data and there's sufficient amount of data over a period of time. And then we will hit that threshold, which will say, hey, the translations translate model that we have now is good enough for us to launch and to be able to provide quality translations to the community itself, right? So in terms of priority in how we want to accelerate and make this better is we need more data. So amongst so when I go to here, right, amongst the 3, so Yuta mentioned it, I'm going to say it again. This is the most important, the translate. This is the number 1. So we need to do more of this. All right, this is the most important. We need more data. Everything that we submit over here has to be validated. So we have to do this, right? So this is the second task we have to do. And then finally, all of this data that's from here used in the evaluation model itself, right? And so here, you can then also try to provide feedback. So always, data is key. Data is very important. More data is always better. And so our goal should be always to try to provide more and more
data to the system, right? And just to show you sort of the progress we have made, right? So today, if I look at, you know, the Nepali is a language that's already been launched in Google Translate. So it's a serving language, right? So for example, if I go to I think if I go here, right? If I go here, as you can see, everything is in Nepali, right? But if you have a very strong model, like a model for Nepali, we can actually go and just translate this to English, and then everything gets translated in English, right? So this is the goal we want to get to with Nepalbhasa. Imagine if there's a Nepalbhasa or a English newspaper, and then we translate it to the other language, right? So suddenly we can have Nepalbhasa news be shared worldwide with the English-speaking world, right? So there's a lot of power in what we can do when we have a very good translation models in place, right? You can have books, right? You can have a lot of text-based materials that can be easily translated. Then you can supply a PDF of book in Nepalbhasa, and then immediately in a matter of minutes we can have an English version of that book. It might not be highly accurate, but it's going to be good enough for people to start reading, right? To get the process going. And then we can start thinking about how do we introduce voice. So you want to translate audio, maybe videos, songs, right? Speeches, things of that nature can be worked on over a period of time. So developing a language model over, for one particular language, it's a very long process. It takes a lot of time, and it depends on the kind of work you want to go there, right? So here, if you look at today, right, this is translating English into Nepali for a reasonably complex sentence, right? And if you think about it, right, we can get a reasonable translation out here as well, right? So the beta model is generating output, and think of the beta model as a person who just learned person who knows how to speak English, but just learned Nepalbhasa, right? And that person is now able to translate the best they can with what they know, that English sentence into Nepalbhasa, right? So it's like teaching a child who knows English a new language, right? And then so it takes time to build the ability for the child to sort of be able to understand that language and to be able to translate between two, right? And so this is where we are in that stage. So over the next months, right? 6 months, 7 months, 8 months that we're going to be working over this, we're going to have many beta models, right? We are in model number 4 right now, but we could be at model number 20, 25, 30, whatever that number is, until we get to a point where we know the translations are accurate, are good, and we have met our thresholds. Then we can launch the language on the left-hand side, on this side of Google Translate. And then it'll become available for everybody to use daily through the apps, through the browser, right, through other platforms as well. The Translate is a very limited offering, right? And there's no features around being able to use this outside of this web interface itself directly, right? So that's why we want to get from the right-hand side of the beta Translate to the official Translate as fast as possible. All right, and then I will, that's all I had today. But if there's any questions and questions, I'll be happy to answer. And then you can always reach out to me again in a future date. Thank you so much, Ujjwal. I really appreciate it. We'll go question answer a little bit later. I would like to say something about Ujjwal. जे चाहिँ ठना Ujjwal चाहिँ नेपाल भाषा ठु तर खा लाजको मसौखा वेकल वेक सम्म नेवा मचबले नि से पिने जो नै वेकल जो मा भए मालक सेके हडा चुमल तर वेके छौ नुगा हिले नेवा भावना डुमपटी वेके वे कारण यन चाहिँ छिटो चाहिँ ठाउँ गुगल ट्रान्सलेट या एउटाका ठन्टके थिएन चौडु वेके चाहिँ यो सुभाडु वेका चाहिँ ठुके इन्भल्भ जिया मोड्युल खास वेका छिटो सजेस्टन मोड्युल खास छि साइड ठन्टके थिएनी मखुजी उखे चाहिँ उज्जवल जुय चाहिँ यो सुभाडु वेका चाहिँ छिटो यो ग्वालियन चाहिँ दिउडु वेका छम मचबले नेवा जुया मचबले विदेशे
भोके जुन जिया दिला उके एजियन वेके भावना चाहिँ नेवा प्रति मा भए प्रति दु ठमेसा ल्यामस मा भए प्रति चाहिँ भावना दु छि नेवा त जुया नेवा खै ला न वेपि मन्टेसा अवश्य न छिकन भावना दुला छिस सुवे जुला ठौ ठ उदाहरणीय रूपे ठौए छिथन नास 79 जना टका छिथन भोटिकै ड्युपी सकल छि नेवा नुगा दुपि छि टडके दाजकिजा पि थन जैनजी ड्युडु अवश्य न छिक पनि ठ ग्वाली दै दै जिमसा भलसकै चने ठो हलि नेवा डबु वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन अवश्य न ठुइटे जने इनिसिएसन काउ ख तर ठो छ हलि नेवा डबु लागि जग मको ठो सारा नेवा हलि नेंग चोम्पे सारा नेवा टेउ लागि ख नेवा टेउ लागि जग मको से ठो भाषा सेगे योपि भाषा प्रेमी मानव जाति फुकेसियो लागि न ठो छ जैन चुनौ जुल छिस उजल जुन नक्तिनी डेमोन्स्ट्रेट न केन दिल नेपाल व कान्ति फोरिएर जने 100% एक्युरेट रूपे जने अंग्रेजी भाषा जने हिला केन दिल अठठा छु नेपाल भाषा यो ठो जो एक्युरेसी रेट गन थिएन माउख अन थिएन कि जो नेपाल भाषा न ओके जी वो मक्से आठुके नाच वेकला वन मेन्सन दिल गुगल चाहिँ गुलिन प्याट दु झन्डै सचिगु प्याट डेर हुँक्लो ओके वो प्याट न छिसन नेपाल भाषा अथवा नेपाल भाषा त वो भाषा न हिले जी ठो छिसन वो याद छ ओके छिपि सकछु चाहिँ ठो फु चाउ ग्वाली यो लागि जिमसा चाहिँ योको इनापियन जना ठो हलि नेवा डबुन सूर्य अवश्य न तर ठो छि फुकेसियो प्रोजेक्ट छि सकछु खरगे चाहिँ छिक्स मने तय चाहिँ ठो फुफु कठन चाहिँ इला बिउ कठन चाहिँ कन्ट्रिब्युटन दिगे चाहिँ तडौ पलासकै चनौडु वे खाले हाटे छिसा ठौ ठौ मन चनौ जुल जे आ ठौ चाहिँ छि आ ठो निया निठा छिसा ठो गुगल वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन गो जूम पेजला छिसा यनै चनौडु ठौ सचिव सुई खुइपेनु डेरंकुला छिसा यन चनो अले अठठा छि ठिठी लागे चना छि पास दाजकी टके बिसा वेको पनि ई दु कठना ठो ट्रान्सलेट भ्यालिडेटेड जायन चुनो दिउ नरेश छि साके जुदी वेक न्यूयॉर्क चुनेडी वेक बिसा जने न्यूयॉर्क बहनी बनी यन चुनो दिउ दु जे नरेश जुदी जने 1 मिनेट नवन दिते जने जे ईबी अठठा छि क्यानेडियन नेवा गुठिन यन चंगु नेपाल छि थन हने बम साके सुरेन्जु WNO वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन नेपाल च्याप्टर य अध्यक्ष न थने दि नायो पाजु वेकर न थन नेपाल न सूर्य ने दिटेंगु याक न हे छिकपिसन पेमन यामो सोम ग्रुपे चना फसा एनडिस मक्सद छमेसन छे चना न याफु छिसा आठो जे उग्नो न्यूजीलैंड अस्ट्रेलिया न खलन चनोडु छिकपिनि कन्ट्याक्ट दुसा न्यूजीलैंड अस्ट्रेलिया पासा जिमतो सपटेके बिदिस जिन नेवा गुठी न्यूजीलैंड या जे इमिडिएट पास्ट प्रेसिडेंट पाजु बाबराज मर्जन जुन पनि खला रुडु वेक पिसा जने आछु ई थन मिले मजु जुने वेक पनि ई मिले जु कठ अन्न सूर्य ट्युङु वेक पिसा वीरेन्द्र नकमी जु दी थन वेक जने UAE पाह वेक छि वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन मिडल ईस्ट च्याप्टर यु जने ठौने कारिबाग नाय जुएदी वेक बिसन मिडल ईस्ट अलगै छौ अनायो टाइम मिल जु कठ 5 मिनेट मिल जु कठ सूर्य दी ट्युङु छिकपेसन व फुसा यन दिते जने इनापियन छन जे नरेश साके जुइ जने 1 मिनेट टाइम बिया छ नरेश जो तो जी नरेश साके थन ज्या न्यूयॉर्क न antno सीजन जो ची 1 मिनेट धैले दपति छ अपमाली थिन्छ सारा जी छ छको त डेमोन्स्ट्रेट याप न होला थन ताकि वेक अप इन द अफिर टका तले नापाला जिमसँग थन चाहिँ तो स्टे न्याको चंगु WNO जाजो क उकि चाहिँ थो थनिपि न्यूयॉर्क टाइम अनुसार चाहिँ अफिस टाइम ला कारण ना ची अन निया निठौ वे मलाउ जो लिंक जिमसँग बनी चाहिँ न्यूयॉर्क टाइम कट चाहिँ 9 बजे थन्टिमसँग जा यन्त्रहरु तो ठे गुगल ट्रान्सलेट यन्त्रहरु अरे ठके पास पे चाहिँ थने न्यूयॉर्क के चोपी पास मी अले मेमे पि थासे चोपी पास मिन ठ ई कठ थन झायचौडो ला कठ छिकपिना झासन जो जे छिकपिना लिंक छ है ठ चाहिँ नेपाल ई अनुसार चाहिँ सुते चाहिँ 6:45 बजे जी अले बन्थन चाहिँ न्यूयॉर्क टाइम अनुसार चाहिँ 9 बजे जी का आसरा जी छको चाहिँ कन मास्टर चलेला जो अनुभव चाहिँ जिमसा पहिला स्टुडेन्ट नबले चाहिँ जिमी अठे जे गफ याथे इना सूर्य नखट हो आज जो जिमसा ठो गे जोन दासा यहाँ चाहिँ ठो छौ सुब चाहिँ छौ कम्युनिकेसन नेभिगेट थे जर्न नेभिग्यू छौ चाहिँ बनी चाहिँ छिटो नौ दे इले चाहिँ छु मया टाइम अठे स्टिनी टाइम जे पस्पिमना गफ या टाइम थिन जुल अले चाहिँ जिमसा छौ यहाँ छौ रिसर्च थिन जोन त अनुसन्धान थिन छरा छ छुया छ छुइ गया छ छुइ
थोतास छोई वटास छोई ढका किप्सा चाहिँ व हिट एन्ड ट्रायल मेथड याना सोयो चाहिँ दियोसना मगला कितना चे पासपी थनेना चाहिँ चौंडो तना द्वारिका राजभण्डारी र सुशील ताम्राका राजेन्द्र महर्जन अथे हृदय तुलाडर चाहिँ जे निनी चाहिदिपी अहिले दामोदर प्रधान बेगपी निनी चाहिदि असे तुलसी चित्रकार आफन जी सको स्टोरिया मास्टर खसरा जिमसा गेना यन्त्रला देउ छ स्टोरी यन्त्र कि तना असली जी स्टोरी स्किन या तो चिकित्सन थ थेक्स बना गिरी ई मर्सा चिकित्सन अस्ति ई यो कोइ मडुत एकदम ब्रिफली जी छिटा चाहिँ ओभर टाइम काम हो जिमसा यन्त्र गेना यन्त्र देउ छ जी किन्त्र खट चाहिँ होला यस दिस स्क्रिन खनला शेयर जरला स्क्रिन ओके ठिकै चाहिँ नाचा चाहिँ थो ट्रान्सलेट वर्ड्स द फ्रेज त भरि चाहिँ थाको चारजन ठिकै चाहिँ अको ट्रान्सलेट यन्त्रमा कि टाइप इन्जमा नेवा छो खगो लिपि टाइप इन्जमा ल अहिले भ्यालिडेट याबले गेजी रासन त भ्यालिडेट याबले चाहिँ अफ होला करे क्या अफ हो तर चाहिँ ठिकै न्याल थने चाहिँ जो योको डाटा मगाउ कारण हैन न्यालला चाहिँ उचौंड अहिले जिमसा छ्या हैन ढासा फिट कपी हैन फिट चाहिँ कपी हैन चाहिँ बेटर भर्जन ट्रान्सलेट यन्त्रणा गर्नुला ठिकै चाहिँ 50% मका जस्तै 8 किरा अहिले डब्ल्युएच के बालको आठलाई चाहिँ भजम भइला चाहिँ 50% अप चाहिँ आखा मका काली आठ्याका काठवा चाहिँ he came to work since yesterday होला वो ठाउँ ज्यान याके दलगा चाहिँ ला मिलियन ल तर चाहिँ सिकपिले दिन छ सुसुदा बिरास एडिट के मोवासान एडी बेटर भर्जन फिटे इंग्लिश चाहिँ कपी हैन इंग्लिश लासो वे के मोय मकला अपोइना चाहिँ गब्ले वो तो इनकर के मतलब गब्ले मो मतलब दुसा सेन्ट्रल तो ऐसा चाहिँ ठुमो जिलगा ठुमो खासा अप भी हो चाहिँ थे माय होम डालगा मतलब कम से कम अप बेसला वो कहीं थी मखला जैसे आज जीगो छिवल नहीं आठो वो कारण है ना फिर से कर गया जिले जैसा मखला कम से कम प्लस और डाटा बैंक है वो ना आज जो क्वेश्चन से जी उजल जियाटा यदि जैसा से तो मैं इसके बिया टोटा टेव की मखला टोटा फेव की फिर इनकर किया खासा चाहिँ पछि हाना तो जीगो ढाउन मिनिङ अर्थ अन थियो नि फला अथवा चाहिँ कर गया जिया मैला अहिले तो जैसा अठिन टोटा फेया समिट हाना इसके बिया खके मको भयो चाहिँ चाहिँ छि उजु जियाटा छ नि सजुला मखला अहिले चिकपिसन चाहिँ तो माय योर होम एन्ड न्यू वर्ड त या तासा फर यो पे करेक्ट बियोगा मखला त्यो करेक्ट बेचौं टोका हो चाहिँ आ ठिकै चाहिँ मोबिला होला आ तो योर होम तो बिल नि ला तो करेक्ट दिल नि कम से कम थोड़ा करेक्ट दिला कम से कम जितना ठेवला डाटा बैंक के तो गूगल डाटा बीजला आमियो खला खासा माय नेम ओपो माय नेम इज नॉट स्मार्ट साके लगा ओला आमियो को नाम दरे साके ढका होला मगला आठो इन करे क्या कति उजुल जिटा छ नि सागा कुछ सा करे क्या टास चाहिँ तो डाटा बैंक के चाहिँ रङ इन्फर्मेसन चोनी खला और इनकर क्या टासा तो नाटक रङ जोनी खला हुन छ वे कइटो क्वेशन जला मगला अले आठ के पीरियड टेबल पाका न मगला तो पीरियड टेबल चाहिँ मेरे हान अटो ज्या होइला मगला ठुला आठ के का छ पीरियड टेबल ठीक करे कोलगा जिगो ना नरेश मान शाक्य आठ के खल मरु आ ख मर्सा झिसा ठुटे करे या के म या जिमसा बनी चाहिँ करे क्यान्सर उठको ठुटे चाहिँ मगला आ फेस सिलसिला चाहिँ छ झिसा चुडेको मा उठा गाइडलाइन नापान से खलानो वे चाहिँ छौ गाइडलाइन छ देखे माउ छ जिमले बनी याबले चाहिँ जसो पास्पी मना याबले ठोकरे क्या मलिका अथवा ठिटे चाहिँ इनकर क्या मलिका यो कन्फ्युजन अब स्टुडे पिसन गएन त अथवा मेमी ठासे गएन त आ जसो चाहिँ जी फुके ख ला WNO ज हामीले WNO न बांगला इनिसिएसन यान जाउँ वे कपिन एकको सुबा अन चाहिँ उजुलाज भण्डारी जुन एकको सुबा चारासँग वे क्लाइना जेठो छौ कम्युनिटी युनाइट जाउँ आ तर तोको ठासे थे कन्फ्युजन लासला मजला उके लागिला छ गाइडलाइन मला आ गाइडलाइन चाहिँ एकदमै हटाए छ जंडुका जिला तो गाइडलाइन छ कमिटी डेका समला गाइडलाइन डेक लास छ छुया गया ख खिटी थासे चोपिन कन्फ्युजन को वो चाहिँ मरेको मगाउडु वो चाहिँ यास चाहिँ बाले चाहिँ हसट के सुबाला तन चाहिँ मेबी पास गर्न मेबी ढाडे चाहिँ नि ठे त खास यार सुन ख योको सुबाइडो नरेश जो छे आठ बांगलोपटी नेसा टाइडल डेमोन्स्ट्रेट केन्डिल योको सुबाइडो उज्जवल जो इफ यू आर अवेलेबल टु आन्सर प्लीज गो अहेड I would love to answer. I would need somebody to actually maybe help understand the question.
Naresh, singe direct nyasa tai sa English. Okay. So can you hear me? Yeah, I can hear you. Yeah, okay, hold on. I will show you my screen again. Hold on, please. Okay, where's my screen? Naresh jo sway chona ditla ji thana a chi. Okay. Okay, can you see my screen? Yep. Okay, my question is first of all, what is going on here? So if I put a period, okay, if I do a period, the sentence is different now, right? Correct. Correct. Number one. And number two, now every time, for example, okay, if I put a period here, so here what is going on? Now this is the correct answer. This is the correct translation. So I will correct here. So what I should do here, should I do incorrect or just leave it? No. You should do incorrect because I mean, so think of it from a computer's perspective, right? It is going to use, let's say one is for correct and zeros are for incorrect, right? Both 0 and 1 have importance. Right. So you want to say what's correct and you also want to say what's incorrect because they're both valid data, right? It's just that they're giving two sides of the data point, right? But you want to mark things that are incorrect because that does help. So that means I have to do this incorrect, right? So now my question is... Yeah, if it's incorrect, you should mark it as incorrect, right? What happens when you skip? Basically, you're just removing that data out of that equation, right? You're not using the value of that data. You're just removing that data. So you should try to avoid skipping. Now, skipping is there if you really don't know if it's correct or incorrect. That's when you should skip. But if you know, you should mark it as such. Okay, now another question is, if I incorrect, so at least this translation is correct, right? So what happens then if I incorrect? So think of it this way, right? If you say this is incorrect, the translator thing understands this. Okay, this sentence, whatever process I use to generate this sentence, right? That process is not returning correct results for this particular sentence. So it is taking that feedback to say there is something I'm doing that I'm not doing it correctly, right? And so let's say, for example, I'm going to give you a very simple. Let's say there are 4 different. The beta model has 4 different, 4 different paths. Let's say 4 different paths to translating, right? And you're getting the 4 different path results in these 4 different translations. If one path is always wrong, then it knows that, okay, I'm going to start discarding that path and I'm going to build a new path. So it's just a matter of making the model a little bit more accurate, right? Okay, great. So we have to follow this, right? Yeah. So you have to. It is better if you mark it incorrect if it's incorrect versus just skipping it or leaving it blank. Yeah. One thing. Can I request one thing? Can you write something like a couple of sentences? What we can do, what we cannot do, just if you have some time. Yeah. So around this, yeah, I can definitely do that. Yeah, about these things, we have a lot of problems sometimes we face. So we will be always confused what we do, what we don't do. Now, what we are doing is, now you say that is incorrect. Now we have to switch back to the other things now. So maybe same thing is happening to other groups too. So if you write some sentence, at least few sentences, say it is your guidance, say, and then it will be very, very helpful. Very, very helpful. Yeah. Thank you so much. And first of all, and one more question you had about the period, right? The period changes the translation. Yeah. So you have to understand, right? I mean, from a computer's perspective, it doesn't see that as a period, but it sees that as there is something there. It is maybe it could be a letter, it could be a punctuation, it could be something else, right? And so when the translations are being submitted, for example, let's say somebody submits it without a period or with a period, right? So if you go back to the, can you go back to the translate one? Not the beta translate, but can you click the arrow next to the translate? Yep. Okay. Now go to the translate words then phrases. Now here there are question marks, right?
What if they didn't have those 3 question marks? It says title and given name, and that's all you had to translate. And in the translation, let's say you put a punctuation. It would think that, hey, name always comes with this little thing on the back, right? And so the model thinks that, so you have to be consistent, and you have to try to be grammatically correct when you're translating, and you have to translate as you see it, right? If there is no punctuation on English, you shouldn't add a punctuation in your translation, right? That's how you should do it. Okay, so sometimes what happens, especially in Vita versions, for example, say number of my home, maybe my home or something else. It comes with a correct sentence and with a number. What should we do? We do the correct or we don't do correct? So this is the correct one actually. For example, say tomorrow. Try with only one word. Tomorrow. Like banana. Just put banana. Okay, hold on for this one. Okay, it comes with the number. So what should we do? We do the correct or we don't do correct? That's incorrect. Example, that's incorrect. That's incorrect. Say it comes like this word. Say it is, for example, it is correct. I'm sorry, it is correct translation, but that's incorrect. Yeah. So think of. So let's put it this way. Right. Think of beta as a child, right? Think of this as a person who's learning. So yes. If tomorrow, let's say in an exam, somebody tells me to translate tomorrow into Nepalbhasa, and I put whatever is up here, would it be correct? It would be marked as incorrect, right? So you mark it incorrect accordingly. Okay, now we got it. So far we are doing it. It's correct. Okay. Yeah. Thank you so much. And one second, thank you so much. You have united our community. Thank you very much for the opportunity to participate. Right, it's been a great learning experience for me. So, all right, thank you very much, Naresh-ju and Ujjal-ju. Our time is almost running out. We have 11 minutes before we start other program. I see Sushil Tamrakar-ju, you लाल हनु टाइ दिउ दु एकदम ब्रीफ क्वेश्चन टाइ दिसा खला छि इ आपा मोरो अले मेपी सु ठना छि हने बपि सु ठना नेसा त दासा स्वीट नेसा का वन टाइ दिसा छिपिसा लाल होना चने नेसा टाइ दि फै यको सुभाय दु सुशील ताम्रकार जो छु नेसा सुशील ताम्रकार जो छि हजुर ये यसला वो छि उजल जितला छिन नरेश तैयारी ल अझै नाता अझै छि संयुक्त जिना को तैला छिसा मेन छिटा माओपति ट्रान्सलेसन भ ट्रान्सलेसन अब इक्वली इम्पोर्टेन्ट टु भ्यालिडेसन वो इभ्यालुएसन उले इक्वली इम्पोर्टेन्ट ख तो ट्रान्सलेसन उजल जिना तैदि ट्रान्सलेसन को जोड भयो त ओ जोड बिउले जो सो इनाप त ख जो एक्सपीरियन्स आटक जेगुले जने जले पेला याला तो एक्सपीरियन्स काय होला जो छो ठयोपट्टि अछि जग्गा यहाँ आटको पर्सेप यानोपट्टि खत चुरा छ याबले इन्डिभिजुअल याउला बामला खमको तर जी इन्डिभिजुअल सिएन छौ ग्रुप जुना पेमटी पेम यामटे ग्रुप छम नेपाल भाषा पछ बालाको दखलडुमा छम इंग्लिश ग्रामर पछ बालाको दखलडुमा अल छम टेक्निकल ल्याङ्ग्वेज 25 जन नलेज दुपि एडे वो ग्रुप जिस यो किस्म हेट्रोजेनस ग्रुप डेकल धासा गुबरी सिसा ट्रान्सलेसन योपट्टि क्वान्टिटी जग्गा मखो क्वालिटी न बाला ढासा जग्गा ओभरअल गुगल छिट पिपट्टि रिजल्ट चाहिँ वे क्वालिटी उजी यो जो धारणा ख वे जग्गा अगे एना इन्डिभिजुअली संख्या जग्गा बढाएना लास्ट क्वालिटी वे त अझ न ठाक्वै तिनी जिसा कोटा जग्गा पुरै आउट किस्म जब क्वान्टिटी प्लस क्वालिटी न ध्यान बिमार हो जग्गा जो छौ इनाप ढाला आग्रह ख उले जग्गा ढाक्नु ख थ्यांक यू यो सुवाय दु छिट छिना नि था छु जे छु ज्याजोलाई बटिकाय योगदान यन्त्र दिउदु सुथे जको मखुना यन्त्र दिउदु छे नि था यो वीरेन्द्र नकमी जो छि युएई पाख छु नेसा तै दिसा छिया के दिसा नि वीरेन्द्र जो सुबादु नायजु यु भिडियो मोड सुबादु नायजु जिगु नेसा ची उज्जवल भाजिटा जीवन 4% थियो तो जिगु अंग्रेजी तै जिगु बडी पुलावे नेसा का
ट्रान्सलेसन याबले चाहिँ हाम्रो नेपाली कीबोर्ड अब अले रोमनाइज युनिकोड याबले चाहिँ रिजल्ट छुइर गाडियो जो जो ची आगो जो पनि निसौगा फर्स्ट सुबादु So I think what we're getting confused is with the input device. So input device doesn't equate to the output sentences, right? Let me share it this way. Maybe this is a better way for me to explain. Over here, can you see my screen? Yes. Okay. So I think this is just like Sayukta ji said, right? Here, let me select Nepali, and then there's multiple different input ways you can write it, right? And so if I select this, and if I write it this way, this keyboard is not important. What is important is what is here, right? You could take a Roman phonetic keyboard and then come here, right? But this output is what's important. So as long as we're capturing this in Devanagari, that's fine. It doesn't matter what the input source is, right? Input sources are usually tied to the device in many cases, right? For example, a phone, or maybe a tablet, or a English keyboard, right? So don't worry about that. Worry about what the outcome looks like. As long as it's in Devanagari, we should be able to be good with it. There shouldn't be an issue with that. Thank All you, right, does that make sense? That's fine. I understand. I got it. Thank you very much. Okay, perfect. Okay, thank you, Virendra-ju, and thank you, Ujjal-ju. हजुर यो लस्कुस नब सुबाज maybe सिउ ठन ला खन जनोजे maybe सिउ न्यासा त दु टुगा ये चको जन्याला एकदम quickly ने जो ई आपा मन्दा this is a question to Ujjal. I'm having a little bit of difficulty in translating the English that Google gave us. Some of the word, they're not complete. Some of they are a little bit haywire type of thing. Do you think you can give us a guideline whether we could translate from English to Nepalbhasa like a spoken language, or little bit guidelines so that everybody knows how we're going to translate word by word, or just you read the sentence and then absorb it, digest it, and translate it. I think if that is some sort of guideline if we have, I think it will be a lot easier for us. And the sentence also that, like Sushil said, or somebody else mentioned earlier on, saying that, medical and engineering, all these sentences, sometimes it can be really difficult and we just have to skip it. So maybe we need to, first stage, let's just have a small sentences where we can translate in a spoken language, so that it's a lot easier for everybody in Nepal to do it, I think. That's my question. Can you do the guidelines, please? Yes. So I'll answer this in a couple of different modes. So when you, let me share this again, and then I can hopefully be able to give you a good answer on this. So you see this section, this is where everybody has challenges, right? Because the sentences are sometimes complete like this, sometimes they might be complete, sometimes they're like incomplete sentences, maybe technical sentences, right? Yeah. So there are approximately 12 million sentences that we have generated. All right. So don't be afraid of skipping. When you come to translate, if you do not spend too much time trying to get a perfect translation to a difficult sentence, right? Like I said, there are about 12 million of them, so you can skip many of them, and you can always come back, right? Once you skip them, you can always come back to it later on. Okay. So skip to get to the easy sentence to get that translated, right? That's one. The second is these are pre-generated sentences, so we don't have a way of controlling the process on how we generate this. It's auto-generated through some of our existing models. And most of these sentences are from the web that are in the public domain. So it might not be, books or
things that are in the public domain, right? So this is all pulled from the public domain. The third thing which we are going to do, and we're working to do this, is we're actually working to now create a list, like let's say a list of sentences in English, and then translate that in Nepalbhasa, and then we'll actually manually add that to the data set, right? So we're going to explore that option as well. So it's going to be a combination of things. There's very little ability for us to change how the translate requirements are actually being surfaced. So, you know, I think you're not the only one. Like a lot of other languages that are going through the community model have the same, you know, feedback, right? The lines, sometimes the sentences are very difficult to translate. I think that's perfectly fine. All right. So I would say skip them. There's plenty of sentences to go through. So you're not going to run out of sentences. Two, you know, we are looking at an option to do like a manual upload of data for common sentences as well. So hopefully those two will make the process a little bit easier. And yes, I definitely understand the need for a guideline or a guidance, and I'll work with Sanyukta Ji and Deepesh Ji to actually put that together. All right. Okay, thank you. Samyukta is going to say something. Yeah, I just wanted to quickly add something before we kind of move on to the next session. Jisa meu charani one maudu meu jazo chauchai WDB daga nin thaya prasaran harilema da buya. Okay ni haja tho ko jai ni khas thau chai jisa tasma jai yokai jai ASEAN juno thana जाइदि पि तको नु चाहिँ नेपाल भाषा या सेनामी पि मलाई म गुरुमा बापी तामला टिचर्स त अले वेको लिसा जिसँग यो कोही आसियान जन थन थो योजना दिने चाहिँ यो कोही गाली दै दका थुके दिने जिसँग चाहिँ सिकेमा खन्छ छु धासा सिकपिला छु नु टिचर्स ज्या दिला मलाई अले थो गुगल ट्रान्सलेटर चाहिँ योको ज्या भई तर तपेङका धा खस सिकपिन्दैन तस्क चाहिँ थो ज्या भई चाहिँ खन्दै छु मलाई सिकपिनसँग चाहिँ थो नेपाल भाषा बंकीबले थ विद्यार्थी पिन्द गुगलले बना चाहिँ सिकपिनु विद्यार्थी पिन्छ न्याबले सेनामी पिन्छ चाहिँ छु गुगलले बना चाहिँ रेफरेन्स काफे मलाई उके लिदै साय चाहिँ थ त माले माउ चीज चाहिँ तको चाहिँ गुगलले चाहिँ सोदै नेपाल भाषा चाहिँ छुन खगो हिला चाहिँ इंग्लिश छुदाइ जु इंग्लिश नेपाल भाषा हिलले छुदाइ दका चाहिँ so it will be a good reference for all the teachers if the Google Translate engine is going to be more and more strong. मलाई गुली चाहिँ थो चाहिँ बाला त छिपिन्दै थो चाहिँ ज्याले जु थु चाहिँ छिपिनु चाहिँ नु थो पला न्याकदि दु छिपिनु चाहिँ थो बंक्यो अले मेउ खन्छ सुदा छ छिपिन्दै ग्वाली लय जुइला जुया जुल अब सोया न छु गुली चाहिँ थो गुगल ट्रान्सलेट यो इन्जिन चाहिँ गुली चाहिँ बल्लाई मलाई बालाई नने भना उली चाहिँ थो नेपाल भाषा यो उली प्रचार जु उली चाहिँ जागरण भयो थो भाइ बारे मन्ते चाहिँ ए बनमा थो चाहिँ जिसा चाहिँ दुनी थो चाहिँ नेपाल भाषा चाहिँ जिसा चाहिँ बनमा द यो जागरण भयो गुली जुल यो चाहिँ बाबाला ख जुल नेपाल भाषा दुने उली चाहिँ बनि पिन अपोजिट अले बंकी पिन उलिया माला माली जुइ मलाई लिपा बना उके चाहिँ त गुगल ट्रान्सलेट विशेष याना गुगल ट्रान्सलेट जाजो दुने चाहिँ सिपिने गुवाली चाहिँ जिसा चाहिँ को चाहिँ आसियान चलाउँदो उलिया ख जो ख चाहिँ वे कपिने छु प्रस यसा दुला थाना चाहिँ छ पिन गुरुमाते गुरु बाजे पनि सरी सु सिजन जो चाहिँ वेको कम्प्युटर भाषा प्रब्लम भया वेको लग अफ चाहिदिएको दु थन चाहिदियो पि सुया छु नि सत दनिसा तयारी छ जिगो छौ इनाप जग याजी छौ खंगो जग के जिमी नरेश सके जी नप जिन ट्रान्सलेसन याना छौंदु अले मिगन नहे मेउ थन्ने न्यूयॉर्क नेवा गुठी चिसा न जसुरी नंदु छौ ग्रुप डेका ठक्क सोइले चाहिँ नाचा सिजन जी ढाउ अनुसार चाहिँ क्यानाडा छौ ग्रुप दु मेहा छौ ग्रुप दु ढाउ अनुसार चाहिँ चिसा चाहिँ योको ग्रुप मूल्य असि ठीठी ग्रुप जिया चाहिँ याना छौ जी मखनगा
एजिया चाहिँ तो जिसो सुइना बिया रासा व WNO न जिगुल नेवा गुठी या नेवा पुछो त दु जिउल ठासे दुनिसा कतारे खबर छल म छला मला आथर पर्सनली ढास्या थि व छौ WNO न इमेल एना जिल्ला थि पिण्ड का दुकुशाना तुके कन्ट्रिब्युसन या मला तो छमेसु ज्या मखौ छिपि यकु अझ उनमानी आठुके नाचा सुशील दाइना धाउन यकु छिटो बुझे जो सारा छिसा क्वालिटी न पिकामा क्वान्टिटी जक पिकना न मजो तर ठन चाहिँ सुया त नाचा छिगु क्वान्टिटी कन्ट्रिब्युसन या बि क्वान्टिटी दे मगाउ थे जि खना ए ज्याना छिगु ज्या चाहिँ न यकु टाको काइथे चोन का जि ठुले ढाका सुबा यको सुबा राजेन्द्रजी छियो इ फिनले छिमियो जाजो सूर्यमा राजेश्याम जो छि छु थाइदि र 1 मिनेट 50 को हुँदै छ छियो सता भन्दा आथो गु नेपाल भाषा गु ट्रान्सलेट या पनि अनि ठिकसँग जान याक दिला वटकले सम्भाला होला कि लागि यो तर आथो चाहिँ जिनो थो गब्ले ट्रान्सलेट या कि अफ यु लाई चाहिँ जि गब्ले चाहिँ गुगले भनि तर चाहिँ ट्रान्सलेट चाहिँ या हो चाहिँ नेपाल भाषा चाहिँ मखना चुना आफू ठिकसँग चाहिँ गुगु थो याक दिला वटो सम्भाला तर के छौ छु आरा लाइन बाइ लाइन छौ लाइन देखो ट्रान्सलेट व्यू अथवा न्यू लाइन देखो ट्रान्सलेट व्यू आफूलाई छिक्ने सुरुवात पनि खर्ने छ तर के चाहिँ प्याराग्राफ चाहिँ छठौं चाहिँ ट्रान्सलेट या द गारा छ दक्ले बाले चाहिँ दता एदुले ठियो लागि छिक्छ चाहिँ त्यो लागि चाहिँ भजिता गुख्न याक दि चुनाउ उके स्पष्ट वे छिसा खुतो एन्जन वे प छिउ थो मोडेल न छ उजल जुन त हेदिल होला संयुक्त जुन एक्सप्लेन एन्जल थो गु छिसा मोडेल देखा चुनाउ दुनी भति बिस्तारै मस्ते त खस्यान थे आछि मस्ते त छौ शब्द शेनी जुन भति चाहिँ न्यू शब्द सेन्टेन्स शेनी अल जुन अठे जसो ख थन छिसा भल सकाए कि छिउ दक्षु पुतन याना कम से कम 16 पेला गुलिगुली छिसा थो यको डाटा बि फरक गुलिगु छिसा थोके यको कन्ट्रिब्युट या खत उली छिउ थो मोडेल बालन हुनी ओके थो छिउ यो गुलिउ फु उली छिसा डाटा बिया यको बि फरक भाषा थरे रिफु कि छि खुला लेपा चाहिँ छिउ भा गुगल ट्रान्सलेटर दै छि नै जो थे छि प्याराग्राफ या त चाहिँ ठकारको प्याराग्राफ उल्थायन बि वो हिला भी यदि छिज योको कन्ट्रिब्युसन मन त छिज उली डाटा बिएम अफ कि छि उले लुनी लाला होनी ओके थनि ओ थौयो जाजो यो मुख्य उद्देश्य न छि गुल्न टीचर्स त दु नेवा भाइ टीचर्स त वेक अप इन त चाहिँ वाली फनी लागि छिज थौ जाजो यानो जल वेक अप इन थौ वेक थयो जाया वे नेपाल भाषा पाखे जुनि वेक अप इन कन्ट्रिब्युसन वेक अप इन वाली तस्कै छि त इम्पोर्टेन्ट ओके छिदाइ चाहिँ प्याराग्राफ चाहिँ छि थो मोडल भावना न वन कि छिस त प्याराग्राफ न छिस उल्थाइ छि फै सुबा यको सुबा तर जी छौ चित्र हो नाता चाहिँ छिन वो भ्यालिडिटी वो संगु चाहिँ गु अप्सन पिगालाई अन छौ बटन चाहिँ त खना चित्र हो बटन के चाहिँ वो बटन चाहिँ हुनु पिछ काटक सिके फेमको आ जेसन थमा छिन या खना त सिल मगला वो बटन टीमा बिजे बना चाहिँ वो गु चाहिँ छिन बक्स दु वो बक्स चाहिँ चित्र हो छौ चाहिँ अन चाहिँ कुए चाहिँ बटन टिपले चाहिँ वो एरो चाहिँ कुए पाके चाहिँ त्यही दथे ना केन दउ तर के चाहिँ छौ शब्द तयार चाहिँ थम्ति लगाएर छ थो वइ गाडीको न जिउसँग वो फेसबुक ग्रुप दोला जे अन छियो थो च्याटे जि लिंक तै बिन फेसबुक ग्रुप जोइन इन दिस छिउ ने सदु गुल्न दु अनि अपति ने सदा ओके तयारी छ ओके छिस चाहिँ लिसा बियो लागि स्क्रिनशट तयार जिल्ला छुयाना जिउ जल जिउ चाहिँ ओके इन्फर्मेसन बि यको सुबा सुबा नि छ सिजन जो छित हजुर का जोजोला पसक्सिरा हग्न वा जो चाहिँ कम्प्युटर चाहिँ छुजुला जे टाइम आफ्टर ह्याक जो ख कि छु खला जे टाइप न याम अफ अनम्यूट न याम अफ म्यूट न याम अफ भिडियो स्टप न याम अफ जुल ओके जे मोबाइल न जोइन जुडो ठौ यो ज्या तस्का बालका तो फ्रुटफुल या जुल जे चाहिँ ठौ हाक्न छका चाहिँ सुनिता जु ठो कोर्डिनेटियन ड्यू अले ग्रेसरी म्याम तो काठमाडौँ मेट्रोपोलिटन सिटी रे जे चाहिँ यो सुभा जेसन चुन नपौ ठौ भटिकाइ दिपि सकल छि अनब पि पाजु मेजु पि सक्सिर न यो सुभा उज्जवल जु संयुक्त जु अफ कोर्स छि दिपेश जु नरेश जु सकसिर नेसा तैरु पिन सकसिर यो सुभा देसन जन यदि छिस खोज्या यदि छु कन्फ्युजन जु दु छि हन थ नाप्ला माउ दु छि छिस थग मेसेज एन दिस अले छिस अवश्य न थ छिस मेउ छौ स्केड्युल या टुगेदर ने कन्फ्युज जु छ क्लियर या द खला अफ म नाचा टाइडी रोक्ल सिलाइ जिमाजि
Uke tane atho I apa wana jing of nawai makta chikni sabishir tane yoko subaya desan tuna jimsa palasaka chikni abashana bali dai rika to chiu ma bha lengka teo lagi chisa to kutain jono khato chi sara to world newa ko mako sara chi hali lengka champi newa teo to tane chau mangka upati chu to project daga chikpi sa mane tai disa ale ka contribute yani sa fu katha उले तासे ठौ युजने ठो ज्याजो ठनाय कोचाके लिपा हानो नाप्ले ठौ छि मेउ निको गुतने ज्या दु ठौ वर्ल्ड नेवा अर्नेशनल डेली ब्रॉडकास्ट के छिके सा सुए जिमाजी वो ठौ तने छि न्यू चरन न्यू ज्याजि टौदु व निनु न्या सुरुजो वंग बडवा नि हे सुरुजो छि न्याउ सेरी जु चाहिँ प्रिजर्भिङ आवर नेवा म्युजिक छि सा ज्या सुरेन चनोदु वो ठुके 5 मिनट लिपा कन्टिन्युएस रिजि छिक्ने चने लास ठुके चोन दिसा अथवा ठोयल जिल्ला सूर्य जिमको संयुक्त जुगेन दिमल्टिने यदि आठुके सुनजिया लग अफ या माउकास वो आइडिले जोइन जिया दिसा अले छु नेवा म्युजिक प्रिजर्भ प्रमोट या त जने छु गेजिया चोंदु अन प्रोजेक्ट बाजार हिपरि नेपालले छौ अर्गनाइजेसन दो वेकअप छ यो कुकुडेन चों चोन टिउदु वेकअप न्यू कोर्डिनेसन छ सातो ज्या याके चोनो वना सोइ दिसा अले उगे ठुके आछिसा वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन यन चोनो मेमेउ जान मध्ये अथवा गुगल ट्रान्सलेट नेसनल कासा ठुके चिकमे गेजिया इन्भल्भ जिया दिफै सु सुझाव त दुसा जने जिम त अवश्य न सोइ दिदै पनि जिमसा मनन्तने फलसका उले दासे ठौयो ज्याजो थने कोचाके यो कुयको सुभाय हाक्न छक ठौ छि इजरायल मिडल इस्ट दुबई न थना युके क्यानाडा यो कोठासन ठौ जइन जिया दिउदु इन्डिया नेपाल यो को देशा जइन जिया दिउदु छिकमे सकसित छिकने अमले यो लागि सुभाय विषय ठौ ज्याजो थने कोचाके जे माभा जे नेवा छि हलिमे न्याथे चोसा नेवा ढायो हलि नेवा यो छौ नारदु वित नारे छि सम्मानित जइन जनोदु यो को सुभाय दु संयुक्त